अच्चू अउ बच्चू के जोड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया ना टंगिया ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया ना टंगिया ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी। हाँ, एक हे अच्चू, एक हे बच्चू, अउ हे करिया काका। करिया काका के दिमाग चाटे गोल्डी अउ संजू बाबा भागा। अच्चू अउ बच्चू के जोड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी। सचिव साहेब, भारी दिन बाद याद करे, बतावा काय काम हे ता? मुनीम सेठ, आज जन्माष्टमी हे। त का होगे, ओला तो महूं जानत हंव। त हमर ग्राम पंचायत में ना 1 लाख रुपया हे। का कहे, 1 लाख रुपया? हाँ हो, 1 लाख रुपया हे कृष्ण जन्माष्टमी मनाए बर। बढ़िया बात तो हे। चल, दोनों के दोनों 50-50 हजार रुपया खा लेथन, कोनो ला भनक तक नहीं लगे। उसना नहीं बने मुनीम सेठ। वो पैसा ला ना सरकार ह जन्माष्टमी बनाए बर भेजे हे। त ओमा जतका भी खर्चा आही ना, तेला सरकार ला बिल बना के भेजना हे। अउ आदेश आहे कि जन्माष्टमी में मटका फोड़ प्रतियोगिता करवाना हे अउ सबके वीडियो फोटो बना के ना सरकार के वेबसाइट में डालना हे, ताकि सरकार ला ये मत लगे कि हमन ओकर पैसा ला खात हन। त एमा हमन के का फायदा होही? एमा तो हमन सिर्फ प्रसादी के बस खाए बर पाबो। इसना म हमन ला गांव के सियान अउ सरपंच होए के का मतलब होही, बतावा ना तू। अच्छा, कम से कम एक-एक लाख म के 20-20, 30-30 हजार रुपया हमन पातेन, तब तो मजा आतिस हमू मन ला। जतका पैसा ला खर्चा कर देबो, इनाम म दे देबो, त हमन का का बचही? मोर करा ना एक ठो मस्त आइडिया हे। जेमा ना सरकार के नीति नियम के तहत 10,000 ला आराम से खर्चा करबो ना, 90,000 ला पूरा भसका सकत हन। ओ कैसे? बता ना, बता ना, मोला जल्दी बता ना। त सुन एती, मोला ना सचिव, तैं तो मोर से भी बड़े कमीना कुकुर अउ हरामी किसम के हस। जा बे दुकालू जा, गांव म पूरा हाका पार देबे कि आज शाम के हमर गांव म कृष्ण जन्माष्टमी के उत्सव म स्कूल के पीछू मैदान म मटका फोड़ कार्यक्रम के आयोजन किए गे हे, जेमा बड़े-बड़े इनाम रही कहिके बता देबे। हाँ ना मालिक, ठीक हे। अरे भाई अच्चू बच्चू, तुमन जगह जाली वाली होही त देवा तो यार। का करबे यार जाली ला दार वाला तैं हा? आज मैं हमर बहरा ना के खेत ला देखे गे रहेंव ना भाई, त ओती मुनीम के खेत हे, मुनीम के खेत। हाँ, हाँ, हवे तो। ओ सड़क तीर वाला ला कहत हंव ना मैं हा, जेकर मुही हा ई कोती हे, ई कोती। अबे साले दार वाला, का होगे तेला बता तैं हा। तोला काम का हे तेला बता, हमन सब ला जान डारेन। ओ मुनीम के खेत में ना बड़े बड़े गोंदवा, टेंगना अउ बाम्बी इतना स्पीड में उतरत हे, इतना स्पीड में उतरत हे। हाँ, हाँ। अतना स्पीड में उतरत हे, अतना स्पीड में उतरत हे कि कोनो आदमी ला पेचिस होत हे त कैसे उतरथे? उसने रफ्तार में उतरत हे टेंगना, गोंदवा अउ बाम्बी। कैसे बे दार वाला, मैं सही कहत हंव ना? कहे तो तैं सही कहत हस भाई कक्का, लेकिन तोर उदाहरण देख तइका मोला मजा नहीं आइस। त ओकरे बर दार वाला जाली मांगे आहे का? हाँ भाई गोल्डी, ओकरे बर मैं जाली मांगे आए हंव। देवा तुमन जगह होही त अच्चू बच्चू, फुल अकन मच्छी पकड़िहा, अउ बाद में ना सुस्ती करके मुरई भाटा संग म खा, मजा आ जाही। अउ जादा छूटही ना त बाजार में 200 रुपया पौवा में बेचिहा। साला दार वाला, वो पदइन सुस्ती कोन ली बे? आया काका, तैं बाजार नहीं जास का? बाबू रे, बाजार में सुस्ती 300 रुपया पौवा में बेचाथे। अउ सुस्ती में कतका प्रोटीन अउ विटामिन रथे, तेला का जानबे? हमर यहाँ के बाबा मन सुस्ती के चटनी खाए। काहे के डेट में सब्जी नहीं मिली त सुस्ती में भूंज के भी खा सकत हस। लेकिन दार वाला भैया। हाँ भाई बाबू, का बता, मछली कुकरी खाना तो गलत बात हे। कोनो भी जीव ला मार के खाना अच्छा बात नो हे। तोला उसने कोनो मार के खाही अउ तोला सुस्ती बना के बेचही त तोला कैसे लागही? हैं? मोला काबर कोनो मारही यार बारूद? त साले दार वाला, जसने तैं मछली ले मछली समझ के खाथस, वो ओकर सुस्की बना के बेचिहा कहत हस, त तसने तहूं ल कोनो कर दिही का, ओमा का हे? हाँ हो, ठीक तो कहत हे। अब हाँ, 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 यार, सही कहत हा भाई तुमन हा। ले, अब आज के बाद महूं नहीं जाओं मछली पकड़े। लेकिन आज तो जाबेच करिहां। टेंगना, गोंदवा, बाम्बी उतरत तेला कोन छोड़े भाई? काय न्यूज लाहस बे करिया, बता ना रे। अबे साला हो, तुमन नी जानत हव रे, आज कृष्ण जन्माष्टमी हे। हाँ, हाँ, जानत हन। त ओकरे ना पावन अवसर म आज ग्राम पंचायत कोति ले स्कूल मैदान म बहुत बड़े मटका फोड़ प्रतियोगिता रखे गे हे, जेमा सिर्फ ना गांव के आदमी मन भाग ले सकत हे। अबे वो तो हर साल रथे रे वो पारा मा। अबे अच्छू, लेकिन ना ओमा ए साल 50,000 रुपया इनाम रखे हे। हे, का कहे, 50,000 रुपया इनाम? हाँ हो। अबे चलन त हमू मन चलबो रे। अरे ओकरे बर तो बलाए हे, चला। लेकिन एक बात हे, हमन ना सब के सब ला ना साझी होके खेलना हे, ताकि कोई जीते, सब संगी पैसा ला आपस में बांट सकन। हाँ भाई, अच्छू तैं सही कहे, नी तो अइसा में जीती त एक एक झन पा जी पैसा ला, उसा मजा भी नी आय कोई ला। अउ सब के सब मिल के एक साथ खेलबो ना, त कोनो रोन भी नी ले सके। हाँ त चला चला, गोठियात का बहा, जल्दी चलबो, नी तो ओती खेल में हमन भागे नी ले पाएबो, खेल खतम हो जाई त का पता। हाँ हाँ, चला। अरे कैमरामैन, जल्दी वहाँ से हटो, इधर फोकस करो, सामने से घुस दो जम्मो कोई। ये थी हमारे गांव के सचिव और सरपंच लोग तोपा गए हैं, उन लोग को कुछ नहीं दिख रहा है, तो कृपया प्लेग्राउंड से हट दें। और जिन जिन दोस्तों को अपना नाम लिखवाना है, वो इधर स्टेज के पास आए। आ भाई पनबिछिया, हमू मन ला अपन नाम लिखवाना है मटका फोड़ प्रतियोगिता मा। हाँ हाँ भाई बच्चू, बतावा का का नाम ला लिखना है तेला। सबले पहले मोर नाम लिख बच्चू। अच्छू बच्चू मन के नाम ह नहीं लिखाए। का बगा मुनीम, हमन के नाम ह काबर नहीं लिखाए? का बगी तुमन ह 60 साल से ऊपर के आ। अउ ए खेल सरकार के द्वारा जारी किए गए हे, जेमा केवल 1 साल से लेकर के 60 साल के लइका मन तक ही भाग ले सकत हे। ओकरे बर तुमन ह ए खेल म भाग नहीं ले सका। अरे, पूरा झोल झपाटा हे गा हमन के संग म। ए, गोल्डी, पादो, बारूद मन के नाम बसही। हमन चारों कोई के नाम नहीं आय का रे बच्चू? त साले करिया ती काट के सुनाती है तोला। हाँ बेटा बच्चू। अगा मुनीम, लिख देना गा हमन के नाम ला। तो सरकार ह कहा के देखत तो ना के के साल के लइका मन खेलत हे कहिके। कोई नहीं जाने, लिख दे। बेटा दाल वाला, ओसा नहीं हो सकेगा। नियम मतलब नियम। भाई तैं आज नियम के पालन करत हस गा मुनीम। आज तक तो कभू तैं नियम म नहीं चले हवस। जरूर कुछ न कुछ गड़बड़ हे। चला भाई के चलबो, अउ काय करबो हमन ए करा? हाँ बेटा, तू तो सही कहे। चला चलबो, तउ काय करबो हमन ए जगह। भाई मतलब ये अबे तुमन हा बच्चू भैया, साला तुमन के नाम नहीं लिखा, तब जाबो कहाँ था? हमन तो खेलबो, हमन के नाम लिखवावा ना, जहाँ का बा। तुमन अउ का सखा साला हो? तुमन तो मटका फोड़ मा के डंडा ला अलगायो नहीं सखिया। अरे लिखवा देथन ना यार भैया चू, बेचारा मन शौक से आए हवे। जीतना जरूर थोड़ी ना भाई, खेल के मजा लेगा। फेर 2 साल बाद ये मन 60 साल ले ज्यादा हो जाही त खेले नहीं सके। तेकर ले अच्छा बेचारा मन के नाम लिखवा दे। 50-50 हजार रुपया इनाम में हवे, का पता जीत जाही ता। रुक भाई, बारूद मैं लिखवाता तुमन के नाम ला। ले आ भाई पनबिछिया, नाम लिखे मन के। बारूद 5 साल, गोल्डी 6 साल अउ पादो 7 साल। हाँ, हाँ, ठीक है। बारूद 5 साल, गोल्डी 6 साल अउ पादो 7 साल ना भाई। हाँ, ले चल लिखा गयो तीनों कोई के नाम। अउ कोनो कोती मत भागीच कर रही ना। खेल अब चालू होने वाला है। जाओ वो दे प्लेग्राउंड है, सामने में रहिहा। देखा सचिव साहेब, पूरा खेल खेल देहना मैं, हाँ। अब ए खेल ला हमीच मन के आदमी मन जीती, अब पूरा पैसा ला हमन पाबो। वाह मुनीम, तहूँ भारी दिमाग लगात हस। तैं तो कमीनापन में मोर से दू कदम आगे हस। पनबिछिया बेटा, तैं समझ गया त तो का समझाया मैं तेला? हाँ, हाँ, समझ गया मैं, हाँ। त चल लग जा अपन काम मा। हाँ, सुना, सुना, सुना। लिस्ट हो गे फुल अउ टाइम हो गे खतम। अब ये लिस्ट में काकरो नाम नहीं लिखाय। जे जे प्रतिभागी मन के मैं नाम लिखे हा, ते मन ध्यान से सुना। वो मन ह प्लेग्राउंड के अंतर्गत में ही रहिहा, खास करके भोभला, दतला अउ ठेकला। ये धावन, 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 धावन। चला खेल ला चालू करा। चल ना पनबिछिया, माइक के संचालन कर यार। हाँ त सुना एती, लिस्ट में नाम जारी हो गए हे, जेमा कि पहला नंबर में है दतला। ये मोर नाम पहला में है। तेकर बाद है भोभला। तोर बाद मोर है रे दतला। अउ भोभला के बाद है ठेकला। हे दादा, देखा था बे अच्छू बच्चू, ये साले भोभला दोगला मन के नाम घला लिखा है। ये साले मन तो हमी मन के संघाती परथे ना। हगा मुनीम, ओ भोभला मन के नाम कैसे लिख दे हस? हमन के नाम ला नहीं लिखे। ए मन तो मारे छोटे, 7-7 साल के। कोई छोटे वोटे नोहे, हमी मन के संग में पढ़थे, एके क्लास में पढ़थन सब के सब। तैं ह जानबूझ के हमन के नाम ला नहीं लिखे हस, मैं जान डारे। बच्चू बेटा, उसना बात नोहे। ए मन के आधार कार्ड म ए मन के डेट ऑफ बर्थ जैसा लिखाय, ओ हिसाब से ए मन ला 60 साल नहीं होय हे। तेकरे बर मैं ए मन के नाम ला लिखवा दे हाँ। साला मुनीम, अब सब समझ गेन तोर चाल ला। हाँ, त खेल चालू होए के पहिली खेल के नियम ला जान लेवा। खेल के पहला नियम हे, कोई भी प्रतिभागी ला सादा रंग के लाइन ला खुंदना नहीं हे। जे वो सादा रंग के लाइन ला खुंदिस, ओकर नाम कट कर दिए जाही। अउ वो जो मटका हे, तेमा गोल के लाइन दिखत हे, वो लाइन ह टच नहीं होना चाहिए हाथ पैर मा, नहीं तो फाउल माने जाही। हाँ, त समय ला देखते हुए पहला नंबर मा आथे दतला। दतला प्लेग्राउंड के अंदर चले आए। हाँ, हाँ, मोर पारी, हाँ, हाँ, मोर पारी। चल भैया, बंधा गे। ये मास्क तो भाई आने वाला दिखत हे यार। उलू फुलू थोड़ी ना बांधे हे तहाँ। अरे नहीं भाई, उसना चीटिंग वाला काम हमन नहीं करन। चल, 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 मटका फोड़। अगर दतला, दतला, दतला। जा बेटा दतला जा, सीधा सीधा जा। सात कदम अउ तहाँ मटका हवे, जा जल्दी जा। साला मुनीम, चीटिंग करवात हस तैं तो। मोला तो लागथे बे बच्चू, ये सब ह ना मुनीम के चाल ए। हाँ, ठीक जात हँव ना गा मुनीम मैं, हाँ। हाँ बेटा, हाँ। कैसे कहत हस बेटा दतला तैं, हाँ? हाँ, ठीक जात हस यार दतला तैं, हाँ, एकदम ठीक जात हस। जल्दी जल्दी जा तिलेश, मैं मटका ह तोर पाँच कदम के दूर मा। हाँ यार, दाल वाला, हाँ, हाँ। ओनसो दे, ओनसो दे, भोभला लाइन के बाहर चल दिस। भोसोबला हा फंसाउल हो गे। ए, नहीं दिया जाए, नहीं दिया जाए, फाउल नहीं दिया जाए। ए, दाल वाला उल्टा पुल्टा रास्ता बताइसे, तेकर नाम से फाउल होइसे। इतना मार पड़ी ना साला मुनीम, तोर मुंह बंद करके रखता है। तैं काबर बतात रहे ओला रास्ता? तोर मुंह ला बंद करके सीधा खेलवाना, खेलवानी तो ना। फुल मार पड़ी तोला। तुमन चुपचाप रहा रे टूरा हो। ए खेल हा हमन के हिसाब से चली, समझे ना? हाँ, हाँ, ले ना, ठीक हे गा मुनीम, खेलवाता है अपन मन से। फल के दाना तो फलबेच करही। कैसे भाई अच्छू बच्चू? अगर गलती से मटका फोड़ में मोर नाम लिखा जातिस ना, त मटका के जगह में ना मुनीम के मुड़ी ल फोड़ते मैं। हाँ, त दतला हो गे फाउल। अब आगे भोभला के पारी। मोर पारी आगे। ए पार्टी तुमन शांत रहिहा रे टूरा हो। झुचकारिया मत, बिचारा मन ला फोड़न दिहा। हाँ, हाँ, नहीं बिचकारन। चल जा यार भोभला। बेटा भोभला धीरे धीरे जाबे। बस, बस, नौ कदम अउ, नौ कदम अउ। गिनत गिनत जा अपन कदम ला। अगा मुनीम, लेकिन मैं गिनती नहीं जाना। अबे साले गधा, गिनती नहीं जानस तैं हरे। साला मुनीम, गधा मैं नहीं, तैं हरस। वैसे भी जीतबो ते पैसा ला हमन नहीं, तैं लेबे। हे साले मुनीम, एके बार भोभला मन के नाम ले लिखवाए हवे। भोभला मन ले जितवा के सब पैसा ला लाहा कहिके सोचे हे। तेके बस साले हमन ला कंपटीशन में भाग लेवन नहीं दिस। बता ना गा, कैसे जावा? अबे गधा, नौ कदम जा ना रे, गिनत गिनत। एक। हाँ, हाँ, उसने जा। दो। पाँच। नौ, पहुँच गया कस लागत हे। अबे साला जोजवा तैसे सफा था, हाँ? थोकन आगू में जाके नहीं मारे रहते। अगर ये एक झन बस अउ बचिस, तहाँ ले बारूद मन के पारी हे। हाँ तो संगी हो, भोभला भी हो गे आउट। थोकन के चुक गे, नहीं तो भोभला भी जीत जाए रहतिस। अब ठेकला के पारी हे। तहाँ ले ठेकला, जानथस कि नहीं गिनती ला? मैं ह थोक थोक जानथँव गा मुनीम गिनती ला। मटका ला तो तोला फोड़ेच बर लागही कसनो करके। चल मैं आहूँ नैया तो बताहा एक आ, एक आ के कोई के जाबे, ठीक हे, धीरे धीरे आबे एकदम अउ। हव गा, ठीक हे, उसने बन जही। चला यार ठेकला जल्दी। चला जा बेटा ठेकला। आवत हँव गा धीरे धीरे। बढ़िया सही डायरेक्शन में आवत हस। थोकन जल्दी देख ना रे टूरा। अबे साले ठेकला, थोकन जल्दी रेंगत रेंगत आ ना, ओ जगह लुहुर लुहुर किंदरत हवस। सीधा आ जल्दी, अउ भकाक ले मार। हव गा मुनीम हव, तैं चिचिया मत, असले सीधा आथँव एकदम डायरेक्ट। ओए, आऊ, आऊ, मार बेटा, मार, जोर से मार। ए, जय श्री कृष्णा। आ, फोड़ डारिस साला मोर मुड़ी ला। ओ बाबा, ये, दादा, दादा। साला ठेकला तैं तो मोरे मुड़ी ला फोड़ दे हे। भागा बे साला। जाव तुमन ए करा ले, नहीं तो भइगे मैं इहाँ जात हँव, कच्चू काम के लायक नहीं हो तुमन साला भोभला दोगला हो। कइसे करत रहे रे, ओकर मुंह ल कइसे फोर देबे? ओ यार भोभला, मैं का जानँव, मुनीम आगू में जाके करे कहिके वही जगह। महूँ ह भकस ले मटका कहिके मार देंव गा। ठीक करे बे ठेकला, ओकर मुड़ी ला फोरे त साले के। मैं जानतेंव ना, असने हमन करा कचरा क्रिया करही कहिके, त मैं नइ आय रहेतेंव ओकर जगह। हाँ, हाँ, बारूद भाई के पारी हे, जल्दी चल बारूद भाई। कइसे यार बारूद, ठीक से बंधाइस हे ना, दिखत वा थोड़ी ना हे। कइसे चोदू कस गोठियाथस यार तैं हा? मोला दिखही तभो ले मैं बताहाँ थोड़ी ना तोला। ओ बारूद, एके घांव फोर देबे भई रे। नी लागे बारूद ला, एके घांव फोरही ओहा। एके घांव फोरहूँ मैं, एके घांव पूरा आजमा डारे हँव। ये, ये, ये ले। ये फूट गे, फूट गे, मटका मोर से फूट गे। ओ, बारूद भाई जीत गे रे। ए, त बारूद भाई, हमू मन ला तोर तरफ से पार्टी मिलही कि नहीं भाई? हाँ, हाँ, दतला भैया, सब कोई ला मिलही पार्टी मोर तरफ से आज। हाँ, हाय सेलिब्रेशन, नाचो दनादन, म्यूजिक बजाओ, कह दो ये सब से, आज की पार्टी मेरी तरफ से, आज की पार्टी मेरी तरफ से। चलो, मजा, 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 पार्टी।